संगवारी हो, आज पहली बार हमन घर म तिल अउ नारियल के लड्डू बनाबो, जेला तीनों डौकी लइका और मैं दबा के खाबो। तो हमन मार्केट से 300 रुपए के बजट म नारियल के पाउडर, तिल, गुड़, घी, शक्कर सब लेके आ गेन। अब बारी हे सबसे पहले नारियल के लड्डू बनाए के, जेकर लिए चूल्हा जलाबो और कढ़ाई ला गरम करके घी डालबो और ओमा नारियल के पाउडर डाल के धीमी आंच म भूंजना हे। फिर ओमा दूध अउ शक्कर डाल के अच्छे से पकाना हे और थोड़ी देर म रेडी हो गे हमर मटेरियल, जेला हल्के हाथ से गोल गोल करके हमन लड्डू के आकार देन और 15 मिनट म हमर शानदार नारियल के लड्डू रेडी हो गे, जो कि मार्केट म मिलने वाला लड्डू से भी जबरदस्त दिखत हे। अब बारी हे तिल गुड़ के लड्डू बनाए के, जेकर लिए सबसे पहले गुड़ ला गरम करके पिघलाए पड़ही। त बढ़िया से गुड़ के गाढ़ा चाशनी रेडी हो गे। अब तिल ला भूंज के ओला गुड़ म डालना हे, जेकर बाद थोड़ा देर तक के चम्मच ला घुमाना हे और रेडी हो गे हमर लड्डू के मटेरियल, जेला गरम गरम म ही लड्डू बनाए पड़ही, नहीं तो ये कड़क हो जाही, ओकर बाद म लड्डू नहीं बने। और यही चक्कर म मोर हाथ जल गे और देख सकथा कैसे लाल लाल हो गे हे। पर कोई बात नहीं संगवारी हो, आधा एक घंटा मेहनत के बाद हमर ये मकर संक्रांति स्पेशल नारियल और तिल के लड्डू बन चुके हे, जैसे कि आप मन देख सकथा। अउ संगवारी हो, सच बताऊं तो पहली बार के हिसाब से लड्डू बहुत ही ज्यादा स्वादिष्ट बने हे। बाकी संगवारी हो, अगर आप मन ला भी ये स्वादिष्ट लड्डू खाना हे तो आप मन ला ज्यादा कुछ नहीं करना हे, वीडियो ला लाइक कर लेवा और हमन ला फॉलो कर लेवा। बाकी संगवारी हो, मिलबो अगला वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।